नमस्कार। रउआ लोगन के सामने कोरोना पर आधारित एगो कविता सुनाओ तनी। अच्छा लागी तो लाइक शेयर जरूर करेब लोगिन। आफत बन के आइल कोरोना डर से चटके तारू। आफत बन के आइल कोरोना डर से चटके तारू। आ पंजरा तनिको ठेकत नइखी खुदे आपन मेहरारू। पंजरा तनिको ठेकत नइखी खुदे आपन मेहरारू। अतना डर समाइल बा कि सेवा नइखे संपरत। अतना डर समाइल बा कि सेवा नइखे संपरत। आपन आदमी करे लागल अपने लोग से नफरत। आपन आदमी करे लागल अपने लोग से नफरत। धर्म कहेला सुख दुख में रहे के चाही भीरी। धर्म कहेला सुख दुख में रहे के चाही भीरी। आ लॉकडाउन बहरी लागल बा घर में बावे फिरी। लॉकडाउन बहरी लागल बा घर में बावे फिरी। तबो नासा चढ़ल बा उनका जैसे पियले हो खस दारू। तबो नासा चढ़ल बा उनका जैसे पियले हो खस दारू। आ पंजरा तनिको ठेकत नइखी खुदे आपन मेहरारू। पंजरा तनिको ठेकत नइखी खुदे आपन मेहरारू। अब इनका हाथ से भोजन कइल बाटे हमार लाचारी। अब इनका हाथ से भोजन कइल बाटे हमार लाचारी। आ भात परोसे ली फरोही से अब बेलचा से तरकारी। आ करछुल बांध के लौर में करछुल बांध के लौर में दूरे से दाल परोसे ली। आ जैसे तैसे दे के हमके अपने खूब भकोसे ली। सेवा देख के हंसत बा सेवा देख के हंसत बा जे बा घुरहु कतवारू। आ पंजरा तनिको ठेकत नइखी खुदे आपन मेहरारू। पंजरा तनिको ठेकत नइखी खुदे आपन मेहरारू। घर में बैठल मन उबियाई। देखिए ऐसा आ गल कि पहले हितैयो परितै आदमी घूम लेत रहल, लेकिन अब देखिए घर में बैठल मन उबियाइल छूटल रिश्तेदारी। घर में बैठल मन उबियाइल छूटल रिश्तेदारी। आ सारो ससुर नइखन कहत कि चले आई ससुरारी। सारो ससुर नइखन कहत कि चले आई ससुरारी। साली सरहज खूब बढ़िया से रिश्ता रहे निभावत। साली सरहज खूब बढ़िया से रिश्ता रहे निभावत। आ उहो लोगवा अब फोन कइला पर फोन नइखे उठावत। उहो लोग अब फोन कइला पर फोन नइखे उठावत। सभे मुंह चोरौले बा सभे मुंह चोरौले बा जे बा आपन चिन्हकारू। सभे मुंह चोरौले बा जे बा आपन चिन्हकारू। आ पंजरा तनिको ठेकत नइखी खुदे आपन मेहरारू। पंजरा तनिको ठेकत नइखी खुदे आपन मेहरारू।